हई उड़न परी हो सटम न जरी हो। हई उड़न परी हो सटम न जरी हो। बाकी डर लागे के गो नाम से, हाँ नाम से। लड़का बोलेगा अरे बच के रहिए ओहिरान से, ना तो चल जइबे जान से। अरे बच के रही है कुर्मियान से, ना तो चले जइबे जान से। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बानी जाए भैया। और हमरा पूरा विश्वास रहेला कि आप लोग मस्त हो खबजा, खुश हो खबजा, स्वस्थ हो खबजा, तंदुरुस्त हो खबजा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। सबके हम प्रणाम करतानी हे भैया। आपन आशीर्वाद न हमरा ऊपर बनौले रही जा। अब भैया रउआ सबके बीच में बहुत ही कम से कम चार्ज में, बहुत ही कम पैसा में हम ड्यूट भोजपुरी जातिवाद रंगदारी संग लेके आ गइल बानी ए भैया। जे भी अपना जात से बानी जा उ जाति लगा के गाना के गा सकतनी जा। अब भैया हमरा पूरा विश्वास बा कि अगर ई गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के, बढ़िया से म्यूजिक बनवा के अगर स्टूडियो में रउआ सब अच्छा से गायकी क देतानी जा, तो हमरा 100% आशा बा ये भैया कि गाना जरूर बाजी। जी भैया रउआ सब अच्छा गावतानी जा, अच्छा बजावतानी जा, फिर भी रउआ सबके अच्छा अच्छा गाना नइखे मिल पावत। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे भैया। अच्छा गाना पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो भैया हमारा चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन जरूर दबा लीजा। काहे से कि घंटी के बेल आइकन रउआ सब दबा ले जा, तो कोनो भी वीडियो कोनो भी गाना अपना चैनल के माध्यम से रिलीज करत तानी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके सामने पहुंच जाई। तो देर ना करते हुए आई जा हमने के सीधे सीधे चलल जाओ मुखड़ा के ओर। मुखड़ा के भाव का बा, कौना भाव में कैसे गावे के बा आई जा हम सुनावत तानी। जौन काला बा उजा जी लिखल बा, ओहिजा लड़की के गावे के बा। लड़की कहताड़ी हई उड़न परी हो सटम न जरी हो। हई उड़न परी हो सटम न जरी हो। बाकी डर लागे के गो नाम से, हाँ नाम से। फिर लड़का बोले अरे बच के रही है अहिरान से, ना तो चली जइबे जान से। अरे बच के रही है कुर्मियान से, ना तो चली जइबे जान से। तो भैया बज गाना अच्छा लागता तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर नंबर बा, नंबर नोट कर लीजा 8210718148। एगो और नंबर नोट कर लीजा भैया 9835077203। तो भैया ई सॉन्ग लेवे खातिर हमार नंबर पर ज़रूर संपर्क करी जा। संपर्क कैला पर बहुत ही कम से कम चार्ज में रउआ सबके गाना मिल जाई। तो आप लोग ज़रूर कॉल करी। फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो में, अगला वीडियो में। तब तक खातिर बाय बाय, थैंक यू सो मच, धन्यवाद।